राम राम संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप सबके मोर यूट्यूब चैनल म, छत्तीसगढ़िया कुकिंग ब्लॉगर रजनी म। त संगवारी हो, कइसे हा आप मन? सब बने बने हवा ना? मैं आशा करत हवं कि आप मन सबके स्वस्थ होइहा, बढ़िया होइहा संगवारी हो। हम मन सबके स्वस्थ हन, बढ़िया हन। त संगवारी हो, आज जो है मोर नानी ला, है ना, मोर नानी के देहांत होए, आज ह 7 दिन होगे संगवारी हो। तो बने रहिहा वीडियो म लास्ट तक, अउ चला चालू करत हन आज के ब्लॉग। अब एला दिखाई दे। कैसे रेंगत हे? देखा कैसे रेंगत हे। त देखा, एमन ला बांधत हे ना, त एमन अउ भागत हेवय अभी, काबर के अभी 4 ही बजे हे संगवारी हो। तो एमन ला बांधत हे ना, त एमन अउ भागत हेवय। त चला संगवारी हो, अब ओ घर जाबो, है ना भाई, मोर अम्मा मन के ना नया घर जात हव अभी, है ना। तो देखा, ए दे करौंदा, ए हरे करौंदा के पेड़। अउ अभी गर्मी हे संगवारी हो, तो नइ फरे हे ना भाई, गर्मी सीजन आगे त। अउ बहुत सुंदर लाल लाल छोटे छोटे फरे रहिथे संगवारी हो, बहुत ही एकदम मस्त बढ़िया लागथे करौंदा, है ना भाई। करौंदा कोन कोन खाए हा, कोन कोन देखे हा, बहुत ही स्वादिष्ट रहिथे संगवारी हो, खट्टा खट्टा लागथे, है ना। तो मैं जात हूँ मोर अम्मा मन के नया घर। तो नया घर काकर जात हन संगवारी हो, मोबाइल ला चार्जिंग चढ़त हे ना, तेला निकाले जात हन। आए दे मौसी, मौसी हो, त काबर अकेल्ला बैठे हस? मैं दार निकले आए। त संगवारी हो, छत के ऊपर म सुखात हेवय दाल, तेला मौसी अउ अम्मा करके निकाले आहे। मौसा। त मौसा अउ मौसी दोनों कोई दाल निकाले आए हेवय, है ना भाई। तो मौसा छत ऊपर म हवय, ओहू ला दिखाते आप मन ला। त देखो, ए हरे हमन के नया घर। ए दे अंजनी, निकाल ए चार्जर ला। ए देखो अंजनी, ये दे। ऐसे करना, ऐसे। हाँ, आपने ठीक सोचा, पर ये सोच हम ना अभी 20 साल, 40 साल तक ऐसा ना सोचें। अभी तो हम 20 साल तक देने की सोचें, देंगे ना, देंगे। जब देने वाले ज्यादा हो जाएंगे, लेने वाले, अभी तो लेने वाले ज्यादा। त संगवारी हो, अंजनी ला ना भागवत सुनई बहुत ही ज्यादा पसंद हे संगवारी हो। ओकर साथ महूँ सुन लेथव ना अंजन। त ना अंजनी, हाँ, महूँ ला कथे भागवत सुने करना रे कहिके। तो मोला बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो, एक तो समय मिलय नहीं, अउ समय मिलथे ना तो मैं भागवत ही स्टार्ट करथव, है ना भाई। त संगवारी हो, चला आप मन ला ना गंगा जी ले का का लाहे मोर बाबू मन, मतलब नानी के अस प्रवाह करे गे रिहिसे ना, अस्थि प्रवाह जेला कथन, त गंगा जी गए रिहिसे त का का लाहे, तेला आप मन ल बताथों। तो हमर छत्तीसगढ़ म तीज नहावन के दिन ही लेग जाथे, है ना भाई, तीज कर्म के दिन ओला गंगा जी लेगथे शाम के प्रस्थान। तो गंगा जी गए रिहिसे ना बाबू मन, त आ गए हवय। तो मोर ममा, मतलब ना, ममा कहे के मतलब हे कि मोर ममा दाई के ना भाई के बेटा, है ना, अउ मोर बाबू अउ मौसा, मौसा के भाई, है ना। तो एतका झन गए रिहिस हवय गंगा जी, त का का लाहे तेला आप मन ला दिखात हँव संगवारी हो। तो ये हरे पूजा, है ना भाई, पूजा स्थान हे। देखो, नारियल वगैरह पड़े हवय। अउ ये हरे रे प्रयागराज, है ना, एला गंगा जल हरे, पवित्र गंगा जल प्रयागराज, है ना भाई। तो एला लाए हवय उहाँ ले, गंगा जी ले। अउ एदे टुकनी के लाए हे, एदे नारियल वारियल, मतलब भेंट करे रिहिसे ओ दिन आइस ते मन ला। अउ ये हरे चूड़ी चाकी, आप मन ला खोल के बताहूँ मैं ह। एमा पूरा प्रसाद भराए हे संगवारी हो, है ना, एमा प्रसाद पूरा भरे हवय। अउ ये हरे सिंदूर, एदे, ये हरे सिंदूर। अउ बहुत कन लाहे संगवारी हो, चला खोल के दिखात हन आप मन ला। चल अंजनी खोल। ये देखा, त ये वाला माला लाए हवय बाबू मन, है ना। है ना भाई, बहुत ही बढ़िया दिखत हवय, एकदम सुनहरी सुनहरी कलर में हवय। ए दे, त अइसने अइसने ना लइका मन बर लाए हे संगवारी हो मन ला, है ना भाई। हमर इहाँ ना लड़की लड़की देखा, श्रुति, संगीता, है ना भाई, मोर बहिनी। ए दे, देखा चूड़ी, ये सब, अउ त्रिशा बा, मतलब अंजलि के बिटिया बा, ए दे चूड़ी, अइसने अइसने लाए हे संगवारी हो। ए दे, ए दे, देखा। तो ये सब ला ना गंगा जी ले लाए हे संगवारी हो प्रसाद के रूप में, है ना भाई। ए दे। अब ए दे, एतका कन कुमकुम लाए हे उहाँ ले, काबर कि गंगा जी के, है ना, गंगा जी जा तो सेंदूर लाना जरूरी रथे संगवारी हो, काबर कि यह प्रसाद के रूप में, है ना, गंगा जी से लाए हुए सेंदूर लगाना। जैसे कि हमन तो लाथन भाई, आप मन लाथा कि नहीं लावा, हमन कहूँ कति मेला वेला जाथन ना, जैसे कि तीर्थ स्थान, है ना भाई, जेकर देवता धामी के मेला लगथे, है ना भाई, तो उहाँ ले सेंदूर लाना जरूरी रथे संगवारी हो, हमर इहाँ लाथे ही। तो हमर इहाँ बाबू मन मांस मटन नहीं खाए संगवारी हो, भगवान जी के पूजा करथे, है ना। गुरु गीता। अउ एती बर चुरत हे भात, है ना भाई, एती बर भात चुरत हे। अउ एमा रांधत हे बंधा। त का डार के रांधिया वो बंधा ला? दार। दार करके रांधिया? अब टमाटर करबो। हाँ। तेला दाल के साथ में बनाही संगवारी हो बंधा ला, है ना? हाँ, अउ पताल डारही भौजी मन। अब एती बा अंजनी हा मांजा धोवत हेवय। त तैं हा छोटे छोटे कढ़ाई ह ते बेले लेके कैसे मांजे आए हस? गंगा जी जो मन बांगे रांधबो नहीं राजन हो। हाँ। हाँ, त गंगा जी गए रिहिसे ना, ते मन बा अलग से खाना बनही। ए दे, अंजनी ह ओमन के लिए खाना बनाही। त ए दे, एमन ना हंसी मजाक करत करत रांधथे, बहुत बढ़िया संगवारी हो। एमन के हंसी मजाक मस्त बढ़िया चलत रथे अउ रांधथे, है ना भाई? मोर करण भाई चलाथे साइकिल। त हमन नान नान रहन ना, त अइसने साइकिल चलान संगवारी हो, तेला कथे गोड़ बोजवा, मतलब गोड़ बोजवा साइकिल चलात रहन पहली। ए दे मौसी बैठे हे। ए देख, ए हे दे काऊ माऊ झाला। हाँ, देखा, काऊ माऊ झाला। कंघवा गावय आल्हा। एती देख ना, एती देख ना। ले तो काऊ माऊ खेल देना नहीं, काऊ माऊ झाला। काऊ माऊ झाला कह देना। एती बना ना, बता ना, बता ना। ले कही काऊ माऊ झाला कही तो कैसे करथे बेटा? ले बता ना, कैसे करथे? ले ना बता ना, काऊ माऊ झाला। काऊ माऊ खेल देना नहीं। हाँ, काऊ माऊ झाला, कंघवा गावय आल्हा। ए दे, देखा, संगीता। संगीता है, संगीता। त ना, ए ह मोर काकी हवय। अउ हमर छत्तीसगढ़ में संगवारी हो, अपन ससुर बेटी के नाव नहीं लेवय ना, त काकी ह मोला का नाव लेके बलाथे? बासी खाई। त संगवारी हो, ए हरे काकी, जे ह मोला ना बासी खाई नाम से बुलाथे। अउ आप मन के लिए मैं ह बासी खाए वाला वीडियो डाले हों, बासी खाए वाला गीत भी सुनाए हों आप मन ला, है ना भाई? अउ मोर नाम भी है बासी खाई। ए दे, ई काकी भरा कथे भाई। ए दे। बासी खाई। त कैसे लगिस हे आज के वीडियो, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। अच्छा लगिस होही त एक ठक लाइक कर दे करा, शेयर कर दे करा, सब्सक्राइब करे ला मत भुलाए करा।